माँ के समय सुन ना। हाँ। अबे। हाँ भैया। अरे। इहें पूछथन काम का? इहें पूछी का रे? हाँ, पूछथन, चल भैया, चल का। ए भैया। मालिक। ए गा। मालिक। कोन बे? ए भाई, जा देख तो साले, कोन काकर घर के कुकुर बिलाई हे तेला। हाँ, हाँ। हाँ, कैसे का? दीदी, हमन काम बूता बर आए हन। काम बूता बर आए, सही में? हाँ, हाँ। काम बूता दे दे तो। चल, चल, चल। ए जी, ए जी, सुन तो जी। हाँ, तो मैं चैन से सोन दे कर। सुन ना। अरे यार, ये तो सोन तो दे कर बे। काम मांगत जी, काम करिया मांगे। काम मांगत हो, माँ, उठ ना। दे तो बड़ बातचीत कर, चल। काम? काम करबो कि? हाँ। अरे बुला ना तो, बुला, उधर डाल, बुला। बुला, बुला। अरे आओ, आओ, बैठो, बैठो। मालिक, मालिक, खुश रहो बेटा। काम दे देता मालिक। हाँ? काम के तलाश में आए हैं मालिक, काम दे देता मालिक। त दुनों झन ला काम के तलाश हे? हाँ मालिक, हाँ। अब हमर घर तो दू झन के ऐसे जरूरत नहीं है। अब एक झन ला रखते हैं। मालिक सुनो ना। ओए। तुमन जैसे दुनों कोई नहीं रह सकन, वैसने हमू मन नहीं रह सकन मालिक। हाँ, हमन आदमी आ रहा था। तो हमू मन ना एकदम भाई हन, नहीं रह सकन मालिक, दुनों कोई, दुनों कोई रख लेता मालिक काम बूता मा। अब बात का है भाई, हमन ह एक झन के पेमेंट ला दे सकथन। हाँ, दे सकथन। अब तुम दुनों झन के तनखा पानी पेमेंट ला कहू तो नहीं दे सकन। हाँ, भौजी, हाँ। मालिक, मालिक, एडजस्ट कर ला मालिक। कर लो ना। कर ला, हाँ, कर लूँ ना? हाँ, हाँ। कर लो, हाँ। एक के झन के परमानेंट दे दे। त हम वहाँ जोन काम ला किबो, तेन काम ला। हाँ, त बनी जी। न, ती पूछ, ती पूछ। त सुना ना। हाँ। तुमन ला बर्तन मांजे ला आथे? आथे। कपड़ा धोए ला आथे? आथे। झाड़ू पोछा करे ला आथे? आथे। अउ चाउर निवेरा ला? सब बूता कर। फटके माँ। हाँ। सब बूता कर अउ साग भाजी लाए बर जाहू नहीं दुकान। सब बूता कर लेथन मालिक। अउ राहत खुद कर लेबो कि सब बूता ल कहाथे। हाँ। सुन तो वो। हाँ। हमू मन हा कुछ छोटे मोटे आदमी नो हन। हाँ। लेकिन साले बहिर बट्टा जाथन नहीं, हाँ। तो वही थोड़ा धोए धाए बर थोड़ा से छिनासी लगथे। हाँ, थोकन तो एक चर्चा करके देख ले, जब आप पूछो। सुनो ना। हाँ, मालिक। सेप्टिक उप्टिक ला साफ करे ला आथे जी? हाँ, मालकिन, मालकिन, सब बूता कर ला, मालकिन, तुमन एक बिदरा के तो देखा, एक बिदरा ला, मालकिन। हैं? सब काम कर लेबो कुछ। सब काम कर लेबो सब कुछ? काम कर लेबो कुछ। लेकिन पेमेंट एक ही झन। ते चर्चा कर देला, देख, मुँह करी मत। सुना। हाँ। तुमन हवा दू झन। हाँ। मैं पेमेंट देहूँ एक झन के। बता। हाँ, मालिक। ठीक है? अउ जेन जेन काम करहूँ, तेन सारी काम ला तुम सब बूता हो जाए, मालिक, सब बूता हो जाए। मैं दलिद्री उलद्री पसंद नहीं करता। एकदम सफा सफा रही। हाँ। मालिक, सब चीज सफा सफा चीज। ए भाई, हाँ। मैं कर आराम करत हूँ। जाके मोला काम बूता एक जोक दे तो साफ सफाई वगैरह करवाते रहो। चल, जाओ, लगा थे, चल, खाली लगा थे। हाँ, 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 जो भी काम बूता करूँ। चला मालकिन। हाँ। चला मालकिन, चला, हाँ, हाँ, हाँ। आजा ना गोरी अब झने तरसा। अरे भाई, भाई, भाई। कइसे करथस गा? अरे ओला साफ करत करत पड़ गिस भाई। तैं जा ओती बर कपड़ा धोबे, चाहे वो सेप्टिक ला साफ करे, मैं एती काम करत हों, ते छोड़ तो। जा, जा, तैं ओती जा। हाँ, चल, एती सफा कर देना, ठीक? हाँ। हाँ, जा। एकर बाल हवय जी, एकर चाल हवय जी। माँ कसम यार, मोला टेंशन लगे लगिस। भैया। हाँ भाई। सेप्टिक के काम हो गे गा? हाँ, हो गे, हो गे, सब क्लियर। कपड़ा धोआ गे गा? हो गे, हो गे, एकदम क्लियर। अरे, मोरो काम हो गे। हाँ। ओ, आज कै तारीख हे भी आज गा? सुन ना भाई। हाँ। आज हर 1 तारीख हो गे। दादा। 2 महीना हो गे। हाँ। परमानेंट ला देनी हे। ए हे, चल तो बोलबो। पुलिस ला पड़ही हाँ, पगला। चल भैया, चल गा। बने दिन हो गे ना भाई। कइसे जी? का हो गे? कइसे करथस तैं कनिहा ल जी? अब ते ते जानतेच हस यार, मोर कनिहा हा के साल हो गे सुई? हाँ जी, 4-5 साल हो गे जी, तोर कनिहा वइसे भी चला नहीं, दरद के मारे व्याकुल रहिथस तैं जी। अब रोज रोज तिही मालिश करथस। हाँ, हाँ। तो नौकर मन आए हे ना। हाँ। ये दे, ये दे, दे। सुन, सुन, मैं, रुक जा, वो आए ना, तेन मोला बुलावत हे। ला, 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 मैं दरद में मर जाहूँ नहीं। बुलात हों जी, ये दे, ये दे। सुना तो, सुना तो, सुना। हाँ, मालकिन। ओ, मोर आदमी के ना, हाँ। ओकर कमर भयंकर धर ले हे। त ओला ना थोड़ा हाँ, मालकिन, हाँ। अच्छा से दबा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये दे जी। हाँ, पैसा बर जात रहेन, फेर फंसा देख मार। चल ना, गोठियाबो मालिक के लगा। चल। हाँ, मालकिन। आ, देखा ना, एकर कमर हे ना, बहुत दरद करत हे। बोलो था। देख के दबा। तो सहन मालिक, तो सहन का। दबा, दबा। अरे, सुन ना, पैसा नहीं दे वजह से खून दो, अबे। 2 महीना हो गया हमन ला करत। चढ़, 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 चढ़। ए भाई, ए भाई, ए भाई। ये घेंच ले दबा। कइसे करथव गा तुमन ह? ठीक है, ठीक है। ए भाई, हो गए, हो गए, हो गए। हो गया। ए, उठाओ जी के। हाँ, हो गया। ए, हो गए। सुना ना, सुना ना। एक कनी बने मालिश कराओ, मैं कनी आवत हूँ, दूसरा काम हवे। हाँ। ठीक है? हाँ, हाँ, मैं आवत हूँ। हो गया, हो गया। अरे, हो गया। हो गया मालिक। उठा, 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 उठा। हो गया, हो गया, हो गया। मालिक, सुना ना। मालिक, 2-3 महीना हो गया मालिक। हमर परमानेंट सरमानेंट ल दे देता। हाँ। हैं? हाँ। तो का हे, हमरो घर परिवार हे मालिक। हाँ। हाँ, 2-3 महीना हो गया मालिक। परमानेंट सरमानेंट ल कर देता मालिक। नहीं बेटा, कहात लगे अतिक झन करोड़पति, लखपति, हाँ। अरबपति, दानदाता, धमनी म अकेला कहलाथे। हाँ। नाम सुन लो, मोर कहे के मतलब ये हे, हाँ, मालिक, हाँ। अतिक बड़ लखपति, करोड़पति, अरबपति हो, अब समय पड़ जाथे ना, तो पैसा अच्छा अच्छा या अंबानी ल पैसा मांगना पड़ जाथे, बात कहत हों। नहीं, सही बात है, मालिक। तब मोर पैसा अगले महीना बैंक से आने वाला है। अच्छा। तुमन काम करा तो पैसा के टेंशन मत लो, पैसा मैं दूँ। मालिक, अभी पैसा के जरूरत रहिसे, घर कोती फोन आ रहिसे मालिक। हाँ। हाँ, तो घर कोती पैसा कौड़ी भेजवा देते कहत रहे हैं। हाँ। हाँ। नहीं, पैसा डल जाही, ज्यादा नहीं तो 1 महीना और टाइम करके फोन कर। 1 महीना पूरा हो जाही मालिक। अब लगभग कहत हों भाई, बस, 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 हो गया। मालिक सुना ना, ओए। करवा देता मालिक। तो पैसा के ना? हाँ, मालिक। नहीं, पैसा टेंशन मत ले, पैसा वो बैंक से 1 महीना टाइम में थोड़ा आ जाही, पैसा आ जाही। पैसे के टेंशन हे मालिक। अरे, तुम्हारा भी पैसा टेंशन हे? हाँ। हैं? हाँ। ए, बाई बुला दो, साले हो, तुमन अभी निकलो काम में, अभी तुमन मन के केस कर देता हूँ। नहीं, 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 अरे नहीं, नहीं, मैं केस कर देता हूँ। मालिक। मालिक सुना ना। हाँ। एक तो लपट में काम बुता मिले हे मालिक। हाँ। हाँ, पैसा लेवा ना दे दे, नहीं, नहीं। ओ महीना दे दे मालिक। हाँ। लेवा, ओकर टेंशन नहीं लेथन। हाँ। हाँ, पैसा तो आज सुना जी। ओए। ये देखा तो, ये दे, ये सब्बो, ये सोना मन हे ना, हाँ। 50,000 कम पड़त हे जी, एला ले बर जातेन कहत हन। मतलब गिरावट आ गे? गिरावट आ गे। सोना चांदी 50,000 गिरावट हे। रेट ह गिर गे कहिथे। ए सब्बो ला जी। अरे दादा रे, मंगलसूत्र, हाँ। चैन, अउ का नेकलेस। हाँ, ए मन ला ले जातेन कहत हन जी। मोला सोनार फोन करे रिहिस अभी। 50,000 गिर गे, रेट ह गिर गे। रेट ह गिर गे। सोना चांदी के? हाँ। अरे पगली, चल ना। चलो फिर लेके आ जा धंधा। अरे चल धर। बोली जतका जल्दी हो तुमन आवा। अरे चल, चल, चल। अरे चल ना पगली, अब फिर लेके आ जा धन। तो बे, हमर पेमेंट ला नहीं देथे। तो मालकिन ये का कर कहिस 50,000 कम होगे कहिके? सोना चांदी बर जाथे मन। हाँ, देख ना मन। अबे, हाँ। हाँ, मालकिन ह तुरंत देखा मोबाइल ला बे। हाँ। एकदम सोन चांदी वाला हाँ, भैया। फोटो ला बे। हाँ, हाँ। हाँ। 50,000 छूटे कइसे? हाँ। हाँ। अउ 3-3, 4-4 लाख के शॉपिंग करे जाए हमन बे। अउ साले का देखता हमन ला पेमेंट। 5,000 ला नहीं दे सकत हे। पेमेंट करे बर पैसा नहीं बे। हाँ, का बताई गा? अबे सुन ना। हाँ, बता ना। एमन घुमा थोड़े बे हमला। उसने लगत बिया मुहल गा। का करी तबे? समझे में नहीं आत यार। 2 महीना हो गे हे। एमन निपटा दी का गा? तो सुन ना। हाँ, बता ना गा। कामो लप्पट में मिले हे, हैं? अउ भाई सुन ना। बता ना। खाए पिए मिल जाथे, ओकरे कस ठेस के खा लेता ना, खाए दे। हैं? अरे देख ना, हम 2 महीना हो गे भैया, हमन लगा। अउ घरों कोती जरूरी है, पैसा वैसा पहुंचाना है ना। सुन ना। हाँ भैया। अबे, तना निपटाना है हमला। हाँ। ओ मन ला नहीं निपटान, सेठ सेठइन मन ला कहाँ निपटा सकबो यार? हाँ, नहीं। है ना, गरीब मनखे। हाँ। ओकर ना सोना चांदी मन ला। हाँ। पैसा रुपया मन ला। दादा। अउ अभी लेके आही 4-5 लाख के ढेर माल। है ना? अब का हे, सुन ना सनत भाई। हाँ, बता ना भैया। सीधा अंगरी से घी नहीं निकले। उंगली टेढ़ा करबो भैया। अबे। कैसे टेढ़ा? टेढ़ा कर नहीं करना, हाथ में तोड़बो बे। नहीं भैया। सुन ना। हाँ, बता ना। वो घी के डब्बा ल टकला दे। है ना? टेढ़ा फेड़का करे की जरूरत नहीं पड़े। हाँ भैया। है ना? हाँ। तो चल, तो चल, तो पराइनी जमाते हैं। हाँ। मतलब निपटाना है। हाँ। आने से नहीं मतलब। हाँ। चल, चल, चल। ये सब ला बहारे रहे मही है ना। अब फिर उल्टा कर दे, हम बीच दे। हाँ। ले, पेमेंट पानी नहीं करे। ये गोबरों में ही थापे रहे ना। ए ले, ए ले, ए ले। अइसने समझ के रखे। परमेंट पानी बर। अबे, ला रे कपड़ा रे। ला तो। ए, कपड़ा धो दे का? धोना है ना? हाँ, धोना है, धो दे तो। ये तो मालिक के नवा वाला कपड़ा है का बे? हाँ, हाँ, वही है रे। ये वो 1200 रुपया म लिए रहिस ते ने? हाँ, हाँ, हाँ। अरे, ठीक है, अउ धोवाबे, दे, दे, दे। अउ धोवाबे, अउ धोवाबे। ले, ले। नहीं, नहीं, नहीं। परमेंट सरमेंट कुछ नहीं करे। हाँ, का करो रे? बने करत हस। का ठीक करत हस। अब महूँ जात हँव सेफ्टी के थिड़ी बिड़ी करके आत हँव। जा, जा, हाँ, हाँ, पगला, जा, जा। मुर्गा फरवा के हर मुर्गे। ए, सेठ ह पैसा नहीं देथे पगला। जा। पूरा तिड़ी बिड़ी कर दे भैया। सुन ना, एक चीज दे दो मैं घर में। मैं लेके आत हूँ ला। अबे साले गजरा घलू नहीं धोए हस बे। हैं? अरे का बताओं भैया, अंदर, अब, अबे, अंदर के हालात न देख। सुन, मालकिन के पियर के साबुन में नहाए का भी? हाँ? वो मालिक लाइन में से ओकरे बर आऊ। ब्रांडेड वाला? हाँ, वही है। बाप रे, घीट दब दे। हमर काय जाही रे? सुन भाई। हाँ, बता ना भैया। का कहत रहे अभी? मैं कहत रहा हूँ, एक ठो काऊ चीज देखे हूँ। लेके आत हूँ ला। जा लेके आ। हाँ, मैं लेके आत हूँ। जा लेके आ, जा। माँ, पूरा छरछर आके पूरा तिड़ी पिड़ी कर दे, पूरा पोक के आके पूरा। बने करे, बने करे भाई, माँ कसम बने करे। ए भैया। ओ भाई। इसे लाए हँव। एला ना, मालिक ह पियल भुला गिस, कनिहा पीरा म। देख रहा नहीं। हाँ, वही देखे रहा मैं। दोनों भैया मार दो। पूरी बीड़ी कर दो, आज तो। आज तो पूरा बर्बाद कर दे, मतलब। अब खोल ना बे। अरे यार। अरे खुला था। ले। सील नहीं तोड़ सकत यार, वहाँ। ये ना। आज लेकिन भाई, हाँ। काम ला करके जाना है हमला। जाना है हाँ ना? भैया, हाँ। अबे, एमा के उठाना बे। ले, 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 ले। अल्टी पल्टी होही, दोनों मिलही ना रे। हाँ। सुन ना। हाँ, बता ना भैया। आज ना, हाँ। हमर पेमेंट ला नहीं करे भाई। नहीं करिस गा। हाँ ना? हाँ। आज हाँ। हमन 3-3 लाख के लेहे बर गए। हमर 1 रुपया 10,000 के पेमेंट ला नहीं करिस ओमन गा। हाँ। आज तो ना काम अपन करना है भाई, बस इतने काम। ले मार, मार बड़े ते मार। मार दे छोटे, चेस कर, चेस कर। अरे जा। जहान भाई। हाँ भैया। नशा तो मस्त हो गया। मस्त हो गया भैया। सुन ना। हाँ। अबे, अब आते थोड़ी का बे। अबे। हाँ, भैया। अरे, आवाज आत होती बोले बे। चल, सुन ना। एमन, एमन फेंक होती बोले बे। हाँ। रुको दे होती ना। तो चल तो देखो कहाँ है, चल तो। चल तो। अरे, वो मालिक की आवाज आज पकड़ा। हाँ। अरे दादा, कितना सारा शॉपिंग करें। 3 लाख के सामान ले हन, लेकिन हमला 10 लाख असन लगत हे। मजा आ गया आज के शॉपिंग। अलमारी में रख दो, हाँ, पेटी में रख दो। दो। ए ले। देख तो गा, ओती बर रखत हे गा। अबे सुनाथे, बहुत सुनाथे। हाँ, देख ना, देख ना, दादा। ओ, सुन ना, हाँ। 10 लाख के माल 3 लाख वाला हे, साले मन। मजा आ जाही गा। चल तो। मालकिन घुसरे का ना? हाँ, हाँ, घुसरे हो दे, हवे रखत हे। रहा ना बे। हाँ। हाँ, रुक, ओला निकलेन दे। हाँ, हाँ। चलते हैं। हाँ। ये सीधा अंदर जाबो, हैं? हाँ, हाँ। चल बेटा, वो पड़ोसी दीदी ला बुला के, हाँ, सब ला देखाओ, देखे हैं सब। जरमर, जरमर। मालकिन जल्दी से बुला। चल, चल। ओ, मालिक घलो सुते देख ना। आज तो काम बढ़ा देंगे। सुते ना। चल, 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 चल। सुन ना। हाँ। माँ का तो उल्लू बन गया। नहीं, नहीं, यार। 2-3 महीना पैसा नहीं दे, हाँ। बेटा, चंदा मांगे। चल, आगे, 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 आगे। चल, वो दीदी ह शाम का ना हो के कह दिस। ए सनत, बोलो, सनत, कैसे मोर कुछ नहीं बोला रे भाई, कहाँ है बोला, देखा तो। कैसे? अइहो माँ सोए हवा। जाके चल, चल जाके देखा मैं सामान ना, कोखरो आवाज नहीं आवत हे, मोला डाउट लगत हे कोई। घर के सामान सारा तोड़े टूटे पड़े हो, मैं सबको सोना चांदी चाहिए। ए जी, ए जी, ए जी, सुन तो जी, ए जी, सुन ना जी, सुन ना जी। सुन ना, बैठ ना, आंखें खोल ना जी। का हो गे, बहुत सोन नहीं दे। तो बताओ, हाँ। वो ताला है ना, ओमा के अलमारी पूरा टूटे है। हाँ। सोना चांदी जतका ला रहे ना, पहले को जतका करना नहीं से, कुछ नहीं है जी। ओ नौकर मन कहाँ है? कुछ पता नहीं है। आय? कुछ पता नहीं है, उनको मन के। घर दुआर पूरा खुला है ना? पूरा खुला है। मसवा डाल खोल दो, छत में गया, वो तो खाली सोना चांदी 3 लाख के लिए भूल गए। कुछ नहीं है जी, वो जान दो। चुप, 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 चुप। वास्तव में, ओ मला 10,000 ला दे देते, ते दिन देखे नहीं मिलतिस, हमर तो किस्मत फूट गया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।